अस्सलाम वालेकुम दोस्तों, मां ॾिसी रहिया आहियो सिंधी वीवो। दोस्तों, हिन दुनिया खे मज़हबी लिहाज़ खां ॿिनि हिसनि में विराए सघिजे थो, अहले मज़हब ऐं ला मज़हब। यानी हिकु तबिको उहो आहे जेको कंहिं मज़हब खे नथो मञे ऐं हिकिड़ा उहे आहिनि जेके मज़हबी हवाले सां मुख़्तलिफ़ नज़रियात जा हामिल आहिनि ऐं आलम इंसानी में पंहिंजी अलॻि अलॻि सुञाणप रखनि था, जिन में मुसलमान, हिंदू, ईसाई, सिख वग़ैरह जे अलावा पारसी या मजूसी बि आहिनि, जेकी तमामु घटि तइदाद में ई सही पर पंहिंजी इनफ़रादी हैसियत रखनि था। पारसी सिंध जे शहर कराची ऐं हिंदुस्तान जा क़दीमी रिहाइशी आहिनि। उन्हनि जे बारे में हिकु अहिड़ी ॻाल्हि मशहूरु आहे जेका हुननि खे ॿियनि मज़हबनि खां मुख़्तलिफ़ करे थी, त हुननि में भेण ऐं भाउ, माउ पीउ ऐं पुट ऐं धीउ जी शादी बि न सिर्फ़ु जाइज़ पर मुक़दस मञी वञे थी। पारसी दर हक़ीक़त किथे जा आहिनि, हू सिंध में ऐं हिंदुस्तान में कीअं आया, किथां आया ऐं उन्हनि में इहो बदकारी वारो अमल आख़िर किथां आयो, अॼु उन ते थोरी रोशनी विझंदासीं। दोस्तों, सभ खां पहिरीं त सिंधी वीवो जी तरफ़ां अव्हांखे भलीकार। अगरि अव्हां सिंधी वीवो जी हर नई ईंदड़ वीडियो खां बाख़बर रहणु चाहियो था त सिंधी वीवो चैनल खे सब्सक्राइब करियो ऐं स्क्रीन ते नज़र ईंदड़ बेल आइकन मतिलबु घंटी वारे बटन खे दॿाए छॾियो त जीअं अव्हां असांजी हर नई ईंदड़ वीडियो खां बाख़बर रही सघो। अचो त वीडियो जे मौज़ू ते वापसि अचूं था। दोस्तों, पहिरीं त हिकु ॻाल्हि खे वाज़े कंदा हलूं त हिंद ऐं सिंध जी अक्सरियत बाहि जे पुॼारियुनि खे पारसी या मजूसी जे नाले सां सुञाणे थी ऐं अक्सर जो ख़्यालु इहो आहे त सभु पारसी हिकु ई मज़हब जा मञींदड़ आहिनि, जॾहिं त ईअं बिल्कुलु बि न आहे। पारसी या मजूसी कंहिं मज़हब जो न पर हिकु क़ौम जो नालो आहे जेकी दुनिया जे क़दीम इलाइक़े पारस यानी फ़ारिस जा असुलु रिहाइशी हुआ, जंहिंखे मौजूदा दौर में ईरान चयो वञे थो। पारसियुनि में मुख़्तलिफ़ मज़हब ऐं मुख़्तलिफ़ नज़रिया मिलनि था। पारसियुनि में अक्सरियत ज़रतिश्त मज़हब जा पैरोकार आहिनि ऐं उन मज़हब जा बि घणा ई फ़िरक़ा आहिनि। उन जे अलावा पारसियुनि जी हिकु जमात मानवी मज़हब खे मञींदड़ आहे, जंहिंजो बानी मानी नाले हिकु शख़्स हुओ जेको 2वीं सदी में पैदा थियो ऐं पोइ पारसियुनि में हिकु ॿियो मज़हब मज़दकी बि मिले थो, जंहिंजी इब्तिदा हिकु मज़दक नाले शख़्स 6वीं सदी में कई हुई। हीउ उहो मज़हब हुओ जंहिंमें औरत मुश्तरिका तौर ते सभिनी घर जे मर्दनि जी मिल्कियत मञी वेंदी हुई। उन्हनि में निकाह जी का हद न हुई। उन्हनि में माउ, भेण या धीउ जी का तमीज़ न हुई। हर मज़दकी माण्हू पंहिंजी माउ, भेण या धीउ सां पंहिंजी शहवत मिटाइण जो हक़ रखंदो हुओ। उन जे अलावा बि उन्हनि में घणा ई मज़हब ऐं फ़िरक़ा आहिनि जेके या त वरी पूरी तरह ख़तमु थी चुका आहिनि या वरी उन्हनि जा मञींदड़ एतिरा त घटि आहिनि जो उन्हनि खे केर बि नथो सुञाणे। रही ॻाल्हि भाउ ऐं भेण सां जुड़ियल शादी वारी, त दोस्तों, पारसियुनि में भाउ भेण जी शादी न सिर्फ़ु जाइज़ बल्कि मुक़दस मञी वञे थी। उहा रस्म या रिवाज किथां ऐं कीअं शुरू थी, उन ते कुझु लेखक लिखनि था त पारसी पहिरीं अहले किताब हुआ। हू पंहिंजे किताब जे मुताबिक़ मज़हबी रिवायतूं हलाए रहिया हुआ, पर हिकु ज़माने में हिननि में हिकु ज़ालिम बादशाह आयो जंहिं हिकु राति शराब जे नशे में होश विञाए छॾियो ऐं पंहिंजी भेण सां ज़बरदस्ती कई ऐं हुन जी लॼा लुट कई। जॾहिं सुबुह जो होश में आयो त पंहिंजी हरकत ते शिदत सां शर्मिंदा थियो ऐं घणो परेशान ऐं पशेमान हुओ। बादशाह जी अहिड़ी हालति ॾिसी हुन जी भेण हुनखे हुन पशेमानी मां निजात जो रस्तो ॾेखारियो ऐं हुन बादशाह खे चयो त तव्हां पंहिंजी क़ौम सां ख़िताबु करियो ऐं हुननि खे चओ त तव्हांजे ख़ुदा तव्हां लाइ भेणुनि ऐं धीअनि सां निकाह हलाल कयो आहे। बादशाह भेण जी ॻाल्हि में अची अवाम सां ख़िताबु कयो त ए माण्हूओ, तव्हांजे ख़ुदा तव्हां लाइ भेणुनि ऐं धीअनि सां निकाह हलाल कयो आहे त तव्हां अहिड़ा निकाह करियो। बादशाह जे ख़िताब जी मुख़ालिफ़त में हिकु जमात आवाज़ु उथारियो त असां उन ॻाल्हि खे न मञींदासीं एसी ताईं कि जेसी ताईं को नबी या पैगम्बर अची असांखे अहिड़ी ॻाल्हि न ॿुधाईंदो। बादशाह पंहिंजी भेण खे हुन सूरत हाल सां आगाह कयो त हुन जी भेण हुनखे चयो त उन्हनि माण्हुनि ते मार कुट कर, उन्हनि ते सख़्ती कर। बादशाह अवाम खे हुकुम न मञण ते घणो ज़ुल्म कयो, क़त्लो गारत बि कई, पर पोइ बि हुननि उन जी ॻाल्हि न मञी। आख़िरकार बादशाह भेण जे मशवरे सां हिकु वॾी खाई खोटरी ऐं हुन में वॾी बाहि ॿारे छॾी ऐं अवाम खे हुकुम ॾिनो वियो त भाउ ऐं भेण जी शादी खे तस्लीम कनि। इनकार करण वारनि खे हुन बाहि में विझी साड़ियो वियो ऐं हुतां खां शुरूआति थी पारसियुनि में भाउ भेण जी शादी जी रस्म। पारसियुनि में वक़्त सां उहा भाउ भेण या पीउ ऐं धीउ जी शादी मुक़दस हैसियत हासिलु करे वरिती, जंहिंखे फ़ारसी ज़बान में ख़ुवैत वधाता चयो वञे थो। मौजूदा दौर में उहा रस्म सिर्फ़ु फर्स्ट कज़न्स ताईं महदूद कई वई आहे, न त क़दीम दौर में उहा रस्म खूनी रिश्तनि ते मुश्तमिल शादी सां हुई। हिकु मग़रबी लेखक
फ्रेडरिक नर्ज़गी पंहिंजे किताब द बर्थ ऑफ ट्रेजेडी में लिखे थो त क़दीम पारसियुनि जे मुताबिक़ हिकु मुकमल मज़हबी रहनुमा या वरी हिकु अज़ीम इंसान सिर्फ़ ख़ुवत वधाता नाले रस्म यानी भाउ भेण जी शादी सां ई पैदा थी सघे थो। फ्रेडरिक लिखे थो त ईरान जे सासानी बादशाहत खां या उन खां अॻु में वारे शाही ख़ानदाननि में भाउ भेण पीउ धीउ जी शादी आम हुई। हिकु ॿियो मग़रबी लेखक एरिक ब्रिकावेट्स लिखे थो त क़दीम ईरान में भाउ भेण जी शादी ऐं वालदेन जी औलाद सां शादी घणी मुक़दस मञी वेंदी हुई। क़दीम पारसी उन घर खे मुकमल ऐं ख़ुशहाल ख़ानदान सम्झंदा हुआ जेको खूनी रिश्तनि सां शादी सां वजूद में आयो हुजे। माज़ी में ख़ुवत वधाता यानी भाउ भेण जी शादी जा घणई मिसाल मिलनि था, पर मौजूदा दौर में उहा शइ या त ख़तमु थी चुकी आहे या वरी पारसी उनखे ज़ाहिर नथा कनि। अॼु जे दौर में पारसियुनि जी तइदाद तमामु घटिजी चुकी आहे, पर हू घटि तइदाद में बि पंहिंजी शनाख़्त आला रखनि था। दुनिया जो मारूफ़ साइंसदान होमी जहांगीर, हिंदुस्तान जो पहिरियों फील्ड मार्शल मानिक शाह, भारत जो मारूफ़ ताजिर JRD टाटा भी पारसी मज़हब सां ताल्लुक़ रखनि था। उन्हनि जे मज़हब में मुख़्तलिफ़ फ़िरक़नि जी मुख़्तलिफ़ रस्मूं आहिनि। सिंध में रहंदड़ पारसी पंहिंजे मुर्दनि खे बाक़ाइदा क़ब्रुनि में दफ़न कंदा आहिनि, जॾहिं त हिकु फ़िरक़े जा वरी पंहिंजे मख़सूस जॻह जंहिंखे टावर ऑफ साइलेंस चयो वञे थो उते छॾे ईंदा आहिनि त जीअं गिज उन लाश खे खाई वञनि। हूअं त पारसी अंग्रेज़ी, उर्दू ऐं गुजराती ॿोली इस्तेमालु कनि था, पर हिननि जी मज़हबी ज़बान एविस्टन आहे। हिननि जे अक़ीदे जे मुताबिक़ 3500 साल पहिरीं हिननि जे पैगम्बर ज़ोराइस्टर हिननि खे किताब ॾिनी। ज़ोराइस्टरिज़म जो बाक़ाइदा आगाज़ कयो हुओ। पाकिस्तान में पारसियुनि में मारूफ़ शख़्सियतुनि जो ज़िक्र कजे त डॉन अंग्रेज़ी अख़बार जो मशहूरु कालिम नवीस अर्दशेर काउस जो ताल्लुक़ बि पारसियुनि सां हुओ। उनखां अलावा पाकिस्तान जे मशहूरु TV चैनल मसाला TV जी मारूफ़ शेफ़ ज़रनत सिदवा जो ताल्लुक़ बि पारसी क़बीले सां आहे। जस्टिस दुराब पटेल जेको कोयटा में पैदा थियो ऐं 1974 खां 1981 ताईं सुप्रीम कोर्ट जी बेंच जो हिसो बि रहियो, उहो बि पारसी हुओ। जस्टिस दुराब पटेल उन बेंच जो हिसो हुओ जंहिं साबिक़ वज़ीर आज़म ज़ुल्फ़िकार अली भुट्टो खे मौत जी सज़ा ॿुधाई, जॾहिं त उन जो फ़ैसिलो सज़ाए मौत जे ख़िलाफ़ु हुओ ऐं जनरल ज़ियाउल हक़ हुन खे PCO ते हलफ़ न वठण जे करे जबरी रिटायरमेंट ते मजबूर करे छॾियो हुओ। फैशन जी दुनिया सां ताल्लुक़ रखंदड़ मारूफ़ डिज़ाइनर नाविया मिस्त्री जो ताल्लुक़ बि पारसी क़बीले सां आहे। ईअं ई घणा ॿिया बि पाकिस्तान सां ताल्लुक़ रखंदड़ पारसी क़ाबिल ज़िक्र आहिनि, पर वक़्त जी घटिताई जे करे ज़िक्र मुमकिन न आहे। महिरबानी। वीडियो पसंदि अचे त लाइक ज़रूरु करियो ऐं पंहिंजे दोस्तनि सां बि शेयर करियो। वधीक अहिड़ी वीडियोस ॾिसण लाइ विज़िट कंदा रहो सिंधी वीवो। थैंक यू।